चाइल्ड स्पेशलिस्ट अॼु असां प्रोग्राम में उन्हनि खे मधु कयो आहे। इम्तियाज़ अली चन्नर साहब प्रोग्राम में मौजूदु आहिनि। सर तव्हांखे भली कार चऊं था। पर हीअ मौसम सर्द मौसम जंहिंखे पाण चऊं था ऐं पोयां ॾींहं जेके गुज़रिया आहिनि सफ़ा पीक ते माना उहो सियारो पाण जेको आहे सो ॾिठो आहे। सो कीअं पंहिंजो एहतियात करणु घुरिजे ऐं ख़ासि तौर ते उहे माइरूं जेके हीउ प्रोग्राम हिन वक़्तु ॾिसी रहियूं आहिनि पंहिंजे ॿारनि जो ख़्यालु कीअं रखनि? महिरबानी दी बिल्कुलु हर मरतबा जॾहिं में सर्दी ईंदी आहे त लॻंदो ईअं आहे त पोएं चकर सर्दी घटि हुई हाणे वधीक हुई। हालांकि हर साल सर्दी जी मौसम आहे ज़ाहिर आहे त उन में सर्दी थींदी उन में गर्मी न थींदी, पर असांखे जेको आहे सो थोरो एहतियाती तदाबीर वठणु खपनि पंहिंजे लाइ बि पंहिंजे ॿारनि जे लाइ। ॾिसो त जीअं सर्दी जी मौसम आहे त उन में वधीक जेके अफेक्टी थींदा आहिनि मुतासिर थींदा आहिनि उहे ॿार या वॾी उमिरि वारा माण्हू थींदा आहिनि, छाकाणि त उन्हनि में जेका क़ुवत बर्दाश्त उहा बि घटि आहे ऐं हूअं फिज़िकल बर्दाश्त बि घटि हूंदी आहे। त पोइ असां चवंदा आहियूं त जीअं ॿार आहिनि नंढड़ा त जीअं उहे स्कूल वञनि था त उन्हनि खे गरम कपिड़नि में मलबूस करे माण्हू मोकिले, उन्हनि खे जेको आहे सो मोज़ा उनखे टोपला सही नमूने जर्सियूं वग़ैरह पाराए मोकिलनि। ऐं हुन ॿिया जेकॾहिं नंढा ॿार आहिनि जेके घर में माना रांदि रूंद कनि था त उन्हनि खे बि माना जेको आहे जूता पाराए मोज़ा पाराए माना जेके ख़ाली असां थधे फर्श ते बि ॿार खे छॾींदासीं माना कन ढकियल न हूंदा त उहो ॿारु जेको आहे सो थधिजी पवंदो। अहिड़े नमूने जेके मदरसा आहिनि उहे वीचारियूं सॼे घर जो कमकार कनि थियूं, सुबुह जो ॿारनि लाइ नाश्तो तयारु कनि थियूं, उन्हनि जे वॉशरूम जो ख़्यालु कनि थियूं नंढनि ॿारनि जो, त उहे बि नीम गरम पाणी इस्तेमालु कनि पाण बि ऐं पंहिंजे ॿारनि जे लाइ बि, त जीअं वधि में वधि उहो थधि खां पंहिंजो पाण खे ऐं पंहिंजे ॿारनि खे बचाए। हिकिड़ो वॾो मसइलो आहे जंहिंजो अक्सर ज़िक्र कयो वेंदो आहे त इंसानु जेको आहे पंहिंजो डॉक्टर पाण बणिजी वेंदो आहे। सो ठीकु आहे, सम हाउ एंड समवेयर तव्हां जेको आहे सो कुझु घरेलू टोटका ऐं पंहिंजो जॾहिं ख़्यालु कंदा आहियो त कुझु शयूं जेको आहे सो पंहिंजे कतब आणंदा आहियो पंहिंजी सिहत खे सुठे रखण जे लाइ, पर हिकु ॿारु जेकॾहिं घर में बीमार थिए थो त पेरेंट्स जी छा ज़िम्मेदारी आहे? ॾिसो अॼुकल्ह तव्हांजी इहा ॻाल्हि बिल्कुलु 100% सही आहे त हिन महिल हर घर में माण्हू जेको आहे सो सेल्फ माना मेडिसिन यूज़ कनि था, इलाही कनि था, बल्कि 100% कनि था। हिन में पढ़ियल लिखियल जेके अनपढ़ियल आहिनि मदर्स आहिनि या जेके मर्द माफ़ कजो विच में ॻाल्हायां पई, पर डॉक्टर्स जे लाइ इहो वॾो चैलेंज बणिजंदो हूंदो त पढ़ियल लिखियल बि जेको आहे न सेल्फ मेडिकेशन ते अची वञनि था। बिल्कुलु, असल में छा थींदो आहे त ज़ाहिर आहे हिकिड़ी आम माण्हू जी परसेप्शन हुनजी जेका आइडेंटिफिकेशन ऐं डॉक्टर जी उन में ज़मीन आसमान जो फ़र्क़ु आहे, पर हू सम्झंदा आहिनि त हिन खे बुख़ारु पोएं चकर थियो असां डॉक्टर खां दवा वठी आयासीं इन साॻी ते सही थी वियो, हाणे बि उहा ई प्यारियूं त सही थी वेंदो, वधीक माना पैसा भरण या वरी ॿार खे वठी वञणु हिन दौर में टाइम कंहिं वटि बि कोन्हे, उन जे करे। ऐं ॿियो असांजा जेके मेडिकल स्टोर वारा आहिनि हाणे हुननि खे बि माना थोरो ख़्यालु करणु घुरिजे त हू को बि अचे थो पुछणु दवा बुख़ार जी दवा ॾे, हू एंटीबायोटिक सां गॾु दवा ॾेई था छॾनि, हालांकि हुनखे ख़ुदि ख़बर न हूंदी आहे त हीअ दवा हिन जी का इंडिकेशन आहे या न आहे। ऐं सेल्फ मेडिकेशन सां छा थो थिए त ॿार खे जेकॾहिं हल्को इन्फेक्शन आहे या जिते एंटीबायोटिक जी ज़रूरत न बि आहे उते बि असां ॿार खे हेवी एंटीबायोटिक ॾेई था छॾियूं, या जेको आहे सो हेवी पेन किलर्स इवन जेके असां एडल्ट वग़ैरह वठूं था उहो ओवरऑल अॻियां हली ॿार जे लाइ इलाही नुक़सानकार थो थिए। हिकिड़ो त हुनखे प्रॉपर हू डोज़ कोन ॾींदा, जीअं असां ॿार खे त माना तोरे मापे ॾींदा आहियूं न दवा, ॿार जो वज़न कंदासीं उन जे हिसाब सां जेकॾहिं अधु चमचे जी ज़रूरत आहे त अधु चमचो ॾींदासीं, मुने चमचे जी ज़रूरत आहे त मुनो चमचो ॾींदासीं। हाणे हिकिड़ो माण्हू जेको डॉक्टर न आहे जंहिंखे का ख़बर न आहे उहो दवा बि ॾींदो वरी डिॼंदो बि, या डोज़ वधीक ॾेई वेंदो या डोज़ घटि ॾेई वेंदो, त जे वधीक ॾिन त फ़ाइदो कोन थींदो, नुक़सानु वधीक थींदो, घटि डोज़ सां जेको आहे सो वरी फ़ाइदो कोन थींदो, पोइ दुबारा हुनखे माना 2-4 ॾींहं हुनजो ॿारु तकलीफ़ में बि रहंदो, उन खां पोइ दुबारा वरी हू मजबूर थी वरी डॉक्टर ॾे वेंदो, वरी डॉक्टर हुनखे ॿी मेडिसन ॾींदो, त ॿारु हिकिड़ो जेको नंढड़ो ॿारु अॻ में ई उहो केतिरो ओवरबर्डन थींदो। माण्हू जेको असां वटि रुॻो अनपढ़ियल न पर पढ़िया लिखिया माण्हू बि जेके आहिनि सो उहे बि ऐं एॾो बहस कंदा त साईं ॻाल्हि त साॻी आहे न, एंटीबायोटिक त ॾियणी आहे बाबा, एंटीबायोटिक जा त अलाए केतिरा क़िस्म आहिनि, 20 खां 40 क़िस्म आहिनि,
हर एंटीबायोटिक खे हर बुखार जो इलाज न आहे डेफिनेटली सो चैलेंजिस आहिनि बहरहाल कोशिशि कंदा आहियूं त असां हुननि खे मोटिवेट बि कयूं काउंसलिंग कयूं पोइ जेके सुठा पेरेंट्स हूंदा आहिनि पोइ उन्हनि में पढ़ियल बि कुझु अनपढ़ियल बि आहिनि उहे ॻाल्हि सम्झी वेंदा आहिनि जी जी बिल्कुलु ठीकु माना डॉक्टर खे जेको आहे सो न गॾोगॾु उन तमामु शयुनि ते नज़र रखी पेशेंट्स खे वेही करे सम्झाइणो पवंदो आहे मोटिवेट बि करिणो पवंदो आहे त डॉक्टर जी हिकु वॾी ज़िमेदारी थींदी आहे